राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने दिवाली री बात हुणाऊं। तो आ दिवाली री बात देखो, आप दिवाली रे दिन हुणो, भले लक्ष्मी पूजा करन पछे हुणो, पण हुणनी जरूर। तो मैं हमें आ बात हरू करूं, अर आ बात जरूर हुणजो। एक गांव रे में एक ब्राह्मण जी न ब्राह्मणी जी रेवता। दोई जणी लुगाई बूढ़ा हेता, टाबर टूबर हेता कोनी, वे आपरे ब्राह्मण जी मिंदर री पूजा करता, सेवा करता न आपरे यूं करन गुजारो हलावता। यूं करता करता कई काती रो महीनो हो अर दिवाली रो दिन हो, दिवाली आई। दिवाली आई जणो वे ब्राह्मण जी तो आपरे मिंदर में पूजा करन आगा, सेवा पूजा है करन निवड़न आगा, न घरे उंवर कई है कि लक्ष्मी जी न गजानन जी विराजमान करियोड़ा हा। तो ब्राह्मण जी आपरे घर में ही लक्ष्मी जी री ने गजानन जी री पूजा कर ली। ज्यूं आपरे नेम हद ही करे, ज्यूं आपरे पूजा करन निवड़गा। निवड़न रिया न ब्राह्मणी जी हमें भोजन बनान बोलिया के लो के ओ भोग लगा दो। ब्राह्मण जी के, के रोज रोज थे मैं निवड़न रहूं, अरन को भोग लगा दो, इतो मोड़ो, हमें थे ही तौर लगाओ, मैं मारे पूजा कर दी, सेवा कर दी, ने हमें लारूं के भोग लगा दो, हमें थे ही लगाओ। तो वे ब्राह्मणी जी के, हाँ, थे लगाओ। यूं करता करता दोई आपसरी में झगड़े, वो तो कहे थे लगाओ ने वे कहे थे लगाओ, दोई जणा आपसरी में यूं बोले। और लक्ष्मी जी ने गजानन जी कहे कि आज अपन भूखा राखी, कई करी। तो लक्ष्मी जी बोलिया के गजानन जी, आज ओपे हालो के कटी दूजे घर हालो परा, उठे ही जान ओपे भोजन करो। तो सा गजानन जी ने लक्ष्मी जी दोई उठो निकलगा। लक्ष्मी जी ने गजानन जी दोई उठो निकलन पाड़ले घर में गया। के हमें सा आपरे उठे उण घर में कई देरोणी जेठोणी लड़ीजे। दोई देरोणी जेठोणी लड़ीजे, ने सब बर्तन खड़ियोड़ा पड़िया ने हैं, घर में कसरो बिखरियोड़ो पड़ियो। लक्ष्मी जी बोलिया के गजानन जी, के मैं तो अठे एक पलक ही ऊभी नी रूं, के मैं तो अठे कोई अंजळ लेऊं कोई बात, इतो तो गंदीवाड़ो पड़ियो ने इतरी लड़ाई इण घर में, ए दोई लड़ीजे ऊभी, इतनी दूर ये ओपे हुणो के हालो अठूं पाछा दूजे घर में हालो। दूजोड़े घर में गया, दूजोड़े घर में गया के उठे इयो रियो हाऊ बो लड़े। हाऊ बो लड़े ने हमें लक्ष्मी जी ने गजानन जी बारे बगे ने माथे ऊबा ऊबा देखे के अरे, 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 ओई कोई होंग है जा। उठी ने लड़ती देरोणी जेठोणी, ए अठी ने लड़े हाऊ बवां। ने घर में हैंग ऐंठाड़ा बर्तन पड़िया ने कसरो पड़ियो ने फू पड़ियो। लक्ष्मी जी बोले, गजानन जी, मैं तो अठे एक घड़ी नी रुकूं, के हालो के ओपे तीजोड़ घर में हालो। वा सा उठो निकलन ने तीजे घर में गया। तीजे घर में गया के उठे ही यो और यो नणद भौजाई लड़ीजे। हमें दोई नणद भौजाई आपसरी में लड़ीजे, तो उठे ही गजानन जी, लक्ष्मी जी ऊबा ऊबा देखे। लक्ष्मी जी बोलिया, रे, ओ कई होंग है के? दो घरों फिर गया, तीजे घर आया, तो अठे ही आ इस बात, देखो हैंग बर्तन खड़ियोड़ा पड़िया, ओ कसरो पड़ियो, फू पड़ियो, ने ए तो लड़ाई आगे ऊंसी नी आवे। के हमें कई करो, मैं तो अठे एक पलक ही ऊभी नी रूं। के हालो गजानन जी, सतोड़ घर में हालो। सतोड़ घर में गया, सतोड़ घर में गया के उण घर रे मांय दोई भाई लड़ीजे। दोई भाई ऊबा ऊबा लड़ीजे, वो तो के मारो न वो के मारो, वो के मारो न वो के मारो, थारी मारी वहां पर वे बण ठारू लड़ीजे। लक्ष्मी जी न गजानन जी ऊबा ऊबा हुणे। लक्ष्मी जी बोलिया के गजानन जी, ओपे चार घरों फिर गया, तीन घरों और चौथे घर में आया हूँ। ने आ रा लड़ाई न और ओ गंदीवाड़ो। मैं तो अठे एक घड़ी ऊभी नी रहूं, इयो तो ओपे आज भूखा ही रह जाऊं। हालो के पाछो ओपे तो हूँ ब्राह्मण जी रे घरे हालो। तो गजानन जी बोले, ओपे उठूं आया ने हमें पाछा कीकर हालो? के नी, नी के, ओपे तो हाल जावो। वा सा लक्ष्मी जी ने गजानन जी पाछा उण ब्राह्मण जी रे घरे गया। घरे जान दरवाजे खने गया के मो वा भोजन बनावे जको वा खुशबू आई उणे लक्ष्मी जी ने गजानन जी ने। के देख अपन तो भोजन री खुशबू आई ने हमें आडो खोलावो। के वो आडो बजायो, आडो बजायो ने ब्राह्मणी कई होशियार ही, होशियार ही जण कह्यो के थे के मारे घरों तो निकलन अटू गया परा, अन हमें पाछा क्यों आया? हमें मैं आडो नी खोलूं। तो के नी, नी, के आडो तो थोने खोलणो पड़ी ने हमें थोरे घरे हीज रेवां ने पाछा थोरे घरे हीज बिराजमान हेवां। आज दियाळी रो दिन है। जणा ब्राह्मणी जी कयो के आडो मूं खोलूं कोनी, पहली मने बसन दो। तो के हाँ, के ब्राह्मणी मांग, के मैं बसन दूं, थारे घर में बिराजमान हेवां, थारे घर में हूँ नी जावां, थू मांग। मने अन्न दो, धन दो, अन्न धन रा भंडार भरो, अर ने खोळे में खेलण ने पूत दो, अर कुळ बहू दो, अर हिंगळू ढोलिया पोढ़ण दो, महल माळिया रेवण दो, अर म्हारे दोई जणों री बूढ़ा बूढ़ा हों जको 12 साल री उम्र दो, म्हारे 12 साल री पाछी उम्र करो। के एकदम आडो खोलियो। या लक्ष्मी जी ने गजानन जी मों आया। लक्ष्मी जी बोलिया, ब्राह्मणी जी, थे तो मने ठग दिया। तो के नहीं, नहीं, के ठगिया कीकर, मैं तो आपने बसन देन मांगिया। तो के हाँ, मैं थारी इंछा पूर्ण करूं, पण थने मारो कयोड़ो करनो पड़ी। के हाँ, के करूं बापजी, हाथ जोड़न ऊभी। तो के कांई करनो? के कांई कांई, एक तो थारे घर में हंसी खुशी रेवोला, लड़ाई नी राखोला, दोता कस नी करोला। दूजी बात, घर में गंदीवाड़ो नी करोला। और तीजी बात के थे आज है दिवाली री रात, आज दिवाली री रात है, दिवाली रो दिन है, तो आंगणे रे में पूरो फूटरो चौक पूरो, अर ने दियाली री लक्ष्मी जी ने पूजो, लक्ष्मी जी री पूजा करो, अर ने दियो हेंग रात अखंड जोत राखोला दिये री। दिये री अखंड जोत राखोला पूरी रात, तो मूं थोरे हात पींडी थोरे घर में रेऊं, ने सब थोरे अन्न धन रा भंडार भरियोड़ा रेई। तो सा ब्राह्मणी जी पगों पड़िया, पगों पड़तो ही लक्ष्मी जी आशीर्वाद दियो जको उंवर दोई जणा वे 12 साल री उंवरी उम्र हेगी। 12 साल री उम्र हेगी। अर लक्ष्मी जी ने गजानन जी तो दोई आपरे जान उठे हागे ठोणे विराजमान हेगा। अर ने ब्राह्मणी जी खाता खाता ढूका जको सब पूरो घर अबोट करियो। पूरो घर अबोट करियो, आंगणे में चौक पूरियो, फूटरा 12 पगलिया मांडणा हरू या जको ठेठ लक्ष्मी जी पूजे तक जठे तो पगलिया मांडिया लक्ष्मी जी रा। फूटरी लक्ष्मी जी री पाट ढाळन पूजा करी, हेंग रात अखंड दियो राखियो। अर ब्राह्मणी जी रे तो कहूँ घर में अन्न धन भंडार भरीजगा। 60 साल रा, 12 साल रा हेगा दोई जणा। ए मेल माळिया, हिंगळू ढोलिया, घर में कोई बात री कमी नी री। अर ने उन्हें ब्राह्मण जी ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो, ने रूठा जेड़ा किने मती रूठजो। अर आ बात मारी हमें पूरी ईर्षा। दिवाली रे दिन आ लक्ष्मी जी री बात आप जरूर हुणजो। और हमें मारी बात पूरी हुई। और आप मारे चैनल माथे नवा हो न पहली बार वीडियो देखता हो तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो। धन्यवाद।